सुन नाज़रीन प्रोग्राम जवाब खपे सां गॾु मां आहियां इम्तियाज़ मीर। मियां साहब जे अचण खां पोइ मुख़्तलिफ़ डिस्कशन्स थिए थी त मियां साहब जेको आयो आहे का डील करे आयो। मुल्क जे अंदरि सियासी जमातूं हिकिड़ी कोशिशि कनि थियूं त बहितर यानी कि लेवल प्लेइंग फील्ड ऐं बहितर माहौल थिए इलेक्शन जे लाइ त असां इलेक्शन लड़ूं, चाहे सिंध हुजे चाहे पंजाब जे अंदरि। पीपल्स पार्टी लेवल प्लेइंग फील्ड जी ॻाल्हि करे थी, छा पंजाब जे अंदरि उनखे नथी ॾिनी वञे? ऐं मियां साहब ते जहिड़े तरीक़े सां तोशाखाना केस अल अज़ीज़िया रेफरेंस जे अंदरि जेको रिलीफ मिलियो आहे, इन ते बि हिकिड़ो वॾो सवालिया निशान उथे थो मुल्क जे अंदरि त इहो हिकिड़ो रिलीफ आहे। मूंखे टेलीलाइन ते जॉइन कयो आहे सीनियर रहनुमा, सीनियर सियासतदान, जीडीए जी मरकज़ी क़यादत, सेक्रेटरी जनरल आहिनि, सेनेटर रही चुका आहिनि, डॉक्टर सफदर भाई साम्हूं सां गॾु। डॉक्टर साहब तव्हांखे वेलकम चऊं था पंहिंजे प्रोग्राम में। जी साईं। डॉक्टर साहब, मियां साहब जे अचण खां पोइ सियासी माहौल तब्दील थियो आहे। सभु यानी कि मुल्क जे अंदरि इहे चौबोल आहिनि ऐं मुल्क जे अंदरि इहा डिस्कशन थिए थी त मियां साहब को वज़ीर आज़म थियण थो वञे, छा चवंदो? हिन ताईं त जेको साम्हूं शइ नज़र अचे रही आहे, जहिड़े अंदाज़ में जेको आहे सो मियां साहिब जो प्लान ठहियो, हुन खां पोइ जेके वापसि आया, जीअं हुनखे वज़ीराई जेका मिली आहे हिन महिल ताईं, चाहे उहो इस्लामाबाद एयरपोर्ट ते विया हुजनि या वरी लाहौर में विया हुजनि या वरी हुन खां पोइ जेके कोर्ट्स में हुन जूं पिटिशन जे नमूने जेको आहे सो बहाल थियूं आहिनि, ऐं जंहिं नमूने हुनखे ज़मानतूं मिलियूं आहिनि, त हिन सां यकीनन आवाम में सोच इहा अचे थी पई त छा जेको आहे मियां साहिब का ॻाल्हि ॿोल करे आयो आहे या उन खां सवाइ मोटियो आहे। त मां सम्झो थो हुन ते इहे हिन महिल चौबोल जेके आहिनि पाकिस्तान जे अंदरि आवाम जे अंदरि उहो तव्हां बि ॿुधो था पिया, असां उनखे ॿुधूं था पिया। पर आया जेको आहे सो इहो मामलात जेको आहे सो केतिरा पंहिंजो इन में को तस्वर जेको आहे सो इहो हिनखे केतिरी इस्तकाम मिले थो पियो, जीअं त अञा अचण वारे ॾींहंनि में ॾिसणो पवंदो। छा आहे की मां अञा ताईं फील कयां थो पियो त जेका PMLN आहे उनजी काफ़ी मियां साहब जी गैर मौजूदगी में काफ़ी उनकी जेका हुनजो पॉलिटिकल कैपिटल हो काफ़ी हुन लूज़ बि कयो आहे, जेको हुन पाण मञनि बि था। ऐं जेको हुनजो वोट बैंक हुयो पंजाब में अरसे खां वठी 2000 ख़ासि तौर 1992 खां वठी ऐं ईंदे पंहिंजो 2018 ताईं जेको हुनजो वोट बैंक हुनखे काफ़ी दशको बि लॻो आहे। ऐं मां सम्झां थो पियो त ख़ासि तौर ते जेको पोयां 16 महीने जी गवर्नमेंट हुई उन में ग़ालिबन जेको आहे मेयर शहबाज शरीफ़ या इवन जेको आहे मरियम साहिबा, इहे जेको आहे शइ खे ओतिरी PMLN जी जेका पॉलिटिकल पोजीशन हुई हुनखे को बहितर न करे सघिया। हुन में जेको आहे सो हिकिड़ी काफ़ी हुन में जेको आहे सो कमज़ोरी थी आहे। हाणे सॼी ॻाल्हि डिपेंड न थी करे थी पई मुंहिंजी नज़र में त मियां साहिब जेको आहे केतिरी हद ताईं जेको आहे सॼे खे बहाल करे थो पियो, पंहिंजी इमेज खे बि ऐं पंहिंजो जेको हुनजी जेका जेको पॉलिटिकल वर्कर्स आहिनि जेके हुनजा छॾे विया आहिनि, या जेको ख़ासि तौर ते जेको वोटर आहे ऐं जेको हिन वक़्तु ख़ामोश नज़र अची रहियो आहे, केतिरो हुनखे मियां साहब मोबिलाइज़ करे सघे थो पियो ऐं वरी हुनखे मेन स्ट्रीम पॉलिटिक्स में आणे सघे थो। मतिलबु इहो वॾो चैलेंज आहे जेको मियां साहब खे पंहिंजो जंहिंजो जेको फेस करिणो पवंदो ऐं हुनजी नताइज बि कढणा पवंदा, जीअं नून लीग पंहिंजी जेको आहे सो जेको लॉस्ट हुनजो पॉलिटिकल वोट बैंक आहे उनखे जेको आहे वरी क़ाइमु वरी रिक्लेम करे सघे। डॉक्टर साहब, जीअं त मियां साहब जे अचण खां पोइ जीअं तव्हां पाण चयो त 15-16 महीननि जी गवर्नमेंट का बहितर कारकर्दगी नहीं, वोट ते धक रसियो आहे पंजाब जे अंदरि, मक़बूलियत जेकी आहे मियां साहब जी तमामु घटि थी आहे, नून लीग जी रिवाइव करण में कामयाब वेंदा? पंहिंजो मियां साहब इहो पंहिंजो यकीनन इहो को जीअं मां तव्हांखे चयो वॾो चैलेंज हूंदो मियां साहब जी पंहिंजी ज़ात जे लाइ बि, ऐं जेके PMLN जी लीडरशिप आहे उनजे लाइ बि। छा करे हिन दौरान जेको आहे 2000 पंहिंजो ख़ासि तौर ते 2022 में जॾहिं गवर्नमेंट खे ख़ान साहिब जी गवर्नमेंट खे डिसमिस कयो, पंहिंजो नो कॉन्फिडेंस जे ज़रिए ख़तमु कयो वियो, ऐं ख़ासि तौर ते जॾहिं हू जेको आहे निकिरी ऐं जेको आहे रोडनि रस्तनि ते आयो ऐं चैलेंज कयईं हुनखे एग्ज़िस्टिंग जेको असांजो एस्टेब्लिशमेंट जो स्ट्रक्चर आहे, जेका गवर्नमेंट हुई हुन महिल जेका हुनखे चैलेंज कई, हुनजे नतीजे में ख़ान साहिब जो जेको हिकिड़ो वोट बैंक आहे उहो काफ़ी जेको आहे हद ताईं पंजाब में ख़ासि तौर ते जेको आहे उहो वॾो ऐं KP में ऐं पंजाब में इहो वॾो यानी हिकिड़ो वॾो फैक्टर आहे हिन महिल बि जेको फेस करिणो पवंदो असांजे PMLN जी लीडरशिप खे। त मां सम्झां थो त जिते हुनखे पंहिंजो जेको वोट बैंक आहे हुनखे वरी रिक्लेम करिणो आहे, उते इहा बि हुनखे तवको करणी आहे त जेके मौजूदा इक़दामात आहिनि PTI या हुनजी लीडरशिप जे ख़िलाफ़ उहे हुनखे सब्सटेंशियली कब्ज़ो था कनि पिया। जेसिताईं इहो अमल जेको आहे सो अॻिते बि पंहिंजो किथे को बैलेंस नथो वठे पियो, ऐं जेको आहे सो मामिलो अञा ताईं बि जेको आहे सो ख़ान साहिब जे हक़ में पियो जेको आहे सो हले थो पियो, त हुन में यकीनन पोइ जेको इलेक्शन जो प्रोसेस आहे हुन में यकीनन जेको आहे सो लॻे ईअं थो पियो त
कुझु डिलेस थी सघनि था पिया। इन खां अॻु में मियां साहब जीअं माइनस हुयो, सियासत खां ॿाहिरि हुयो, हिन वक़्तु इमरान ख़ान सियासत खां माइनस आहे, ॿाहिरि आहे, हिन वक़्तु मियां साहब इन आहे सियासत में, छा था ॾिसो? का पीटीआई जे चेयरमैन जे लाइ कुझु बहितरी, जीअं त बैकडोर जेके राब्ता करे पियो प्रेसिडेंट साहब, उनखे बि को रेस्पॉन्स कोन मिलियो आहे, छा चवंदो? हिन महिल ताईं त मीर साहब मां बिल्कुलु तव्हां सां एग्री कयां थो पियो त हिन महिल ताईं जेको आहे सो जेको बि ख़ासि तौर ते जेके 9 मई खां पोइ जेके बि वाक़ियात थिया आहिनि हुन में हिकिड़ो पंहिंजो काफ़ी पॉलिटिकल जेको आहे सो नुक़सानु थियो आहे पीटीआई जी सॼी मिन हिसुल जमात खे, ऐं जेके हुन मां केतिरा उहे माण्हू जेके काफ़ी हद ताईं कमिटेड हुया ख़ान साहिब जी सोच सां हुनजे सां, उहे केतिरा माण्हू जेको छॾे हलिया विया, या त इस्तेकाम पार्टी में विया, या परेश खटक साहिब हुते पार्टी टे हुन में विया, या वरी केतिरा वरी ख़ामोश थी वेही रहिया आहिनि। त हुन में यकीननि जेको आहे पीटीआई जी जेको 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 स्ट्रक्चर जेको हुनजो जेको हिकिड़ो हिकिड़ी जेको पीटीआई जो स्ट्रक्चर हुनखे यकीननि नुक़सानु पहुतो आहे। ऐं मां सम्झां थो त ज़ाहिर आहे हुनजो नुक़सानु हुनखे इलेक्शन में महसूसु थींदो, यानी कैंडिडेट्स जी का कमी उहो महसूसु कंदा, या जेको आहे सो हुनजी जेको पॉलिटिकल मशीन आहे, जेका वोट गैदरिंग मशीन आहे, वोट कढण वारी मशीन आहे, हुनखे जॾहिं पंहिंजो नुक़सानु पहुचंदो त उहो अल्टीमेटली हुनखे बि हुनजो पंहिंजो पार्टी खे एज़ पार्टी जेको आहे इलेक्शन में नुक़सानु थी सघे थो पियो। पर हीउ मुल्क पाकिस्तान आहे, हिते मां ॾिठो आहे त केतिरा उहे माण्हू जेके हिकु वक़्तु काफ़ी जेको आहे सो पंहिंजो हुन में प्रेशर में हूंदा आहिनि, या काफ़ी हुनजे मथां रियासत जो दबाव हूंदो आहे, उहा हिसे हुन दबाव मां निकिरी ईंदा आहिनि, ऐं जेको आहे सो वरी हिकिड़ी नई ॻाल्हि जेको आहे हिकिड़ी क़िस्म जी जेको आहे साम्हूं ईंदी आहे। त मां सम्झां त हाणे बि इहा ई हिकिड़ी जेका शइ ख़ान साहब जी एडवांटेज में वञे थी, त सुभाणे इहे नवाज़ शरीफ़ जेको आहे फेल थिए थो पियो, पोइ ख़ान साहब खे आया जेको आहे सो अञा ताईं बि जेको आहे हुनजे मथां प्रेशर रहंदो, या आया जेको इहो पेंडुलम आहे उहो जेको आहे स्विंग कंदो ॿिए पासे ॾे। पोइ हाणे इहो इहा शइ सभु जेको आहे सो हिन महिल जेको आहे सो उहो चंड विच ते पंहिंजो हिकिड़ी थमियल आहे, ऐं सुभाणे जेको आहे सो हिनजी जेका तब्दीली जेका आहे उहा कीअं ऐं कॾहिं थी अचे पई। पहिरें जेको आहे यकीन मुंहिंजी नज़र में इहो हर कंहिंजी नज़र हिन ॻाल्हि थी आहे त मियां साहब जी अप्रोच छा आहे हाणे, जॾहिं हुनखे एतिरी रिलीफ मिली आहे, पॉलिटिकल रिलीफ मिली आहे पंहिंजो केसिस मां बि, ऐं पंहिंजो पाकिस्तान जी एस्टेब्लिशमेंट जी तरफ़। मतिलबु हाणे तव्हां चओ था त ऐस साहब जी ॻाल्हि कोन कंदो, इंतकाम जी ॻाल्हि कोन कंदो? जी ॾिसो हाणे इहो त मियां साहब ते आहे न, हिन महिल ताईं त फ़िलहालु त हुन पंहिंजो पहिरियों जेको आयो आहे उस्मानी साहब, हिन महिल ताईं त जेको आहे पहिरीं जेको आहे इहे नज़र आयो आहे त पंहिंजो मियां साहब घणो करे जेको आहे उहो कन्फ्रंटेशन जी मोड में नथो नज़र अचे, उहो रिकन्सिलिएशन जी मोड में आहे। त जीअं उहो रिकन्सिलिएशन मोड में रहे थो पियो, ऐं हुन सां गॾोगॾु जेको आहे पंहिंजी कुवत खे वरी वापसि आणण जी सही करे थो पियो, त पोइ इहो हाणे सभु ॻाल्हियूं जेको आहे सो अंग्रेज़ी में चवंदा आहियूं लफ़्ज़ इम्पॉन्डरेबल्स, त केतिरा इम्पॉन्डरेबल्स जेको आहे विच ते जेके डिसाइड कंदा त बाबा असांखे यानी पाकिस्तान जी रुख़ जो सियासत जो रुख़ जेको आहे उहो काथे थो हुजे। और डॉक्टर साहब आख़िरी सवाल तव्हां खां, डॉक्टर साहब इलेक्शन जनवरी में ई तव्हां ॾिसो था? मीर साहब मूंखे जनवरी थोरी पंहिंजो मुश्किल नज़र अचे थी पई, पर ॾिसो हिकिड़ी त इहा आहे त 3 नवंबर ताईं त असां पंहिंजो हिन में आहियूं, पंहिंजो हिन में डिलिमिटेशन जे प्रोसेस में। 3 नवंबर ताईं वञी जेकी बि अपील ईंदियूं उहे वञी फाइनलाइज़ थींदियूं इलेक्शन कमीशन जी तरफ़ां। पोइ आहे हिकिड़ो चैलेंज हुननि सॼे जंहिं ॾिसो हिन ताईं बि घटि में घटि 70 सीटूं अहिड़ियूं नज़र अचनि थियूं जंहिंमें पोटेंशियली जेका डिलिमिटेशन थी आहे हुनमें क्वेश्चन मार्क्स आहिनि। ज़ाहिर जे 60-70 सीटुनि चैलेंज थिए थो पियो, त हुनजी हियरिंग करणु, हुनजी हियरिंग करे हुनखे वरी इहा आया हुआ जेके पिटिशन आहिनि उन्हनि खे एक्सेप्ट करणु या उनखे रिजेक्ट करणु, इहो सॼो हिकिड़ो मरहलो पंहिंजे हथ आहे। पर उन मरहले खां पोइ बि हिकिड़ो मरहलो आहे या जिते जेका गरीब पार्टी आहे उहा वञी चैलेंज करे सघे थी हुनजी कोर्टुनि में। त इहा बि हिकिड़ो आहे त बाबा आया कोर्ट्स में जॾहिं वञे थो पियो त इलेक्शन कमीशन वटि आहे हिकिड़ी पंहिंजो वे आउट चवंदो आहे ठीकु आहे, कोर्टियूं फ़ैसिलो पयूं कंदियूं, असांखे पंहिंजे इलेक्शन शेड्यूल ॾियणो आहे, त उहो ॾेई बि सघनि था पिया। पर हिकिड़ी इहा ॻाल्हि माने थी सघे थी अल्टीमेटली कोर्ट्स में जेका थी डिसीजन इन केसिस जी कीअं थी थिए। ऐं ॿियो जेको आहे सो यकीननि जीअं मान साहब बि चए थो, ॿिया बि केतिरा पार्टियूं इहे चई रहियूं आहिनि त बाबा जेको ख़ासि तौर ते जेके असांजा नॉर्दर्न एरिया आहिनि, जेके बर्फ़ानी इलाइक़ा आहिनि, उनमें जनवरी में बर्फ़ जे करे जेको आहे केतिरा माण्हू माइग्रेट करे जेको आहे मैदाननि में अची वेंदा आहिनि। आया जेको आहे मैदान में अचनि था पिया त वरी उनखे
जेको आहे उहो वोट जो जेको राइट आहे उहो जेको आहे दूर था कनि पिया, त उहो केतिरा माण्हू थी सघनि था पिया, इहो बि वरी हिकिड़ो सवालिया निशान पैदा करे थो पियो ज़रूरु आहे। पर डेडलाइन जेका वरी अल्टीमेटली असां वटि अचे थी उहा सेनेट इलेक्शन जी, जे सेनेट इलेक्शन अॻ में इलेक्शन असांजी जनरल इलेक्शन नथी थिए पोइ त माना सेनेट एज़ अ इदारो ई जेको आहे पैरलाइज़ थी वेंदो। उहो जेको आहे मुंहिंजी नज़र में पॉलिटिकली ऐं कॉन्स्टिट्यूशनली पाकिस्तान जे लाइ हिकिड़ी ॾाढी पंहिंजी मुश्किल सूरत हाल हूंदी। त प्रॉब्ली जेको आहे ईअं लॻे थो त शायदि इलेक्शन मार्च ताईं जेको आहे सो मुमकिन थी सघे। वरी महिरबानी डॉक्टर साहब, तव्हां टाइम ॾिनो, तव्हांजो पॉइंट ऑफ व्यू अची वियो। नदरी ब्रेक जो टाइम थियो आहे, ब्रेक खां पोइ तव्हां डिस्कशन्स खे अॻिते वधायो। वेलकम नाज़रीन, टेलीविज़न ते ज्वाइन किया सीनियर रहनुमा सीनियर सियासतदान MNA रही चुकी हैं, मोमिन विंग कराची की प्रेसिडेंट हैं, शाहिदा रहमानी साहबा मेरे साथ हैं। मैं आपको वेलकम करता हूं अपने शो में। बहुत शुक्रिया इम्तियाज। जिस तरह एक प्रोटोकॉल के साथ मियां साहब आ रहे हैं, सब लोगों की इसके ऊपर एक कंसेंसस है कि कोई डील होकर आए, कोई समझौता, और अब वो कन्फ्रंटेशन वाली सियासत नहीं करेंगे जिसमें ऐद साहब भी कहते थे, जिसमें कहते थे मियां साहब इंतकाम भी लेते हैं, उस पर खामोशी होगी। क्या कहेंगी? बहुत शुक्रिया इम्तियाज। देखें, आ नहीं रहे, वो आ गए हैं मियां साहब। और आपने देखा कि हैथ्रो एयरपोर्ट से लेकर दुबई एयरपोर्ट एंड इस्लामाबाद एयरपोर्ट एंड कराची एयरपोर्ट, हर जगह उन्हें बड़ा प्रोटोकॉल मिला है। और एक ऐसे शख्स को जिसको अदालत ने डिक्लेयर किया था कि वो मुस्लिम है, सजा याफ्ता है, और उसे सीधे जेल में जाना चाहिए था, ना कि उसको जो है सरकारी प्रोटोकॉल दिया गया। यही वो चीजें हैं जिस पे पाकिस्तान पीपल्स पार्टी और दीगर जमातों के खदशात हैं। और आप ये देखिए ना सिर्फ की, बल्कि आपको सोचें कि क्या किसी शख्स को जो कि मुजरिम हो या मुल्जिम हो, पाकिस्तान के किसी भी शख्स को ये क्या मराद हासिल होगी कि उसको VIP प्रोटोकॉल के अंदर, VIP हॉल के अंदर ले जाके बायोमेट्रिक कराया जाए। और आपने देखा ना सिर्फ बायोमेट्रिक कराया गया, बल्कि केयर टेकर गवर्नमेंट जो कि जिसका काम होता है कि शफाफ और मुनसिफाना इंतखाबात मुनक्किद करवाए, वो उनकी कैबिनेट जो है वो मियां साहब को तमाम मुकदमात से बरी करने की बात करती है, गिरफ्तार न करने की बात करती है। तो ये सारी चीजें लेवल प्लेइंग फील्ड जो है, जिस पर पहले दिन से चेयरमैन बिलावल भुट्टो जरदारी साहब अपनी वॉइस रेस कर रहे हैं, और वो ये कह रहे हैं कि इंतखाबात के लिए सबको यकसा मौके मिलने चाहिए। और ये हम नहीं कहते, आईने पाकिस्तान और कानून पाकिस्तान का तकाजा है कि तमाम पॉलिटिकल पार्टीज को यकसा मौके मिलने चाहिए। ये नहीं कि किसी खास शख्स को जो है वो लाडला बना दिया जाए और उसे तमाम प्रोटोकॉल दे के ना सिर्फ लाया जाए, जबकि वो जिस वक्त गए थे वो जेल से और एक बीमार हालत में गए थे, और जब वो वापस आए हैं तो उन्हें वापसी जेल में होनी चाहिए थी। आपको याद होगा कि सदर जरदारी साहब जब गिरफ्तार थे तो जज ने रिमार्क दिए कि अगर वो बीमार हैं तो उन्हें स्ट्रेचर पे डालकर लाया जाए। और एक ऐसा शख्स जो कि हट्टा खट्टा है, आपके सामने हर चीज, और उस शख्स को जो है वो मुल्क से बाहर है और उसको जमानतें मिल रही थी। तो ये सारी चीजें जो है तशवीशनाक बात है पाकिस्तान के लिए। पाकिस्तान में आने वाले इंतखाबात को वो मुतनाज़ा बना रही है, मशकूक बना रही है। आपको पता है कि मियां साहब ने आने के बाद जिस तरह प्रोग्राम हुआ मीनार पाकिस्तान में, वहीं भी कहीं इलेक्शन का जिक्र नहीं किया, उन्होंने डिमांड नहीं की इलेक्शन की तारीख की। दूसरी सियासी जमातें भी इसके ऊपर खामोश हैं, वो भी नहीं चाहती इलेक्शन, सिर्फ पीपल्स पार्टी इलेक्शन चाह रही है। देखिए, पीपल्स पार्टी ने हमेशा अपनी जात के लिए सियासत नहीं की, आवाम के लिए की है, आईने पाकिस्तान के लिए की है, पार्लियामान और जमहूरियत की सुपरमेसी के लिए की है। और पीपल्स पार्टी खुद ये तकाजा जो है नहीं कर रही। आईने पाकिस्तान कहता है कि इंतखाबात असेंबली डिसॉल्व होने के बाद 90 दिन के अंदर होना जरूरी है। और पीपल्स पार्टी डे वन से एक बात का तकाजा कर रही है कि दी इलेक्शन कमीशन चूंकि आईने पाकिस्तान के तहत अंडर आता है, उसके तहत ओथ उठाता है, तो उसका काम है कि आइन पर अमल दरामद करे और इंतखाबात का फौरी तौर पर तारीख का ऐलान करे। और अब तक इंतखाबात की तारीख का ऐलान ना होना इलेक्शन कमीशन को जो है वो मशकूक बना रहा है, उनके किरदार को। लेकिन आप देखें कि जहां तक रही नवाज शरीफ साहब की बात, तो वो तो एक वो वक्त ना सिर्फ वो वक्त तो तूल दे रहे हैं, बल्कि वो ये चाह रहे हैं कि हालात ऐसे हों जो उनके हक में बैठ हो, तो जब वो इलेक्शन का मुतालबा करें।
اور دیگر اور بھی پارٹیز جو ہے حالات سازگار ہونے کا انتظار کر رہی ہیں. اور یہی سب سے بڑا المیہ ہے کہ نواز شریف صاحب کو جس طرح لایا گیا تو وہ اس وقت ہی کاش کہ وہ مینار پاکستان پہ کھڑے ہو کے کہتے کہ وقت پر انتخابات کرائے جائیں. اگر اب میں وطن واپس لوٹ کر آ گیا ہوں, اگر ان کو لایا گیا اس لیے تو انتخابات کا مطالبہ کرنا تو آئینی تھا, لیکن ان کے منہ سے یہ نہیں نکلا. اور یہ ساری چیزیں جو ہے میں سمجھتی ہوں کہ آنے والے الیکشن کے لیے اور الیکشن کمیشن کے لیے بھی, کیونکہ الیکشن کمیشن کو اب تک ڈیٹ جو ہے اناؤنس کر دینی چاہیے تھی, جو کہ اب تک نہیں ہوئی. اب اکتوبر کا اینڈ چل رہا ہے, ڈیلیمیٹیشن ہو چکی ہیں, جو ان پہ آبجیکشنز ہیں وہ دائر کر دی گئی ہیں. تو اب جو بقول الیکشن کمیشن کے اگر جنوری کے اینڈ میں بھی تھا تو اب تک ڈیٹ جو ہے وہ اناؤنس اور شیڈول اناؤنس ہو جانا چاہیے تھا. چیئرمین صاحب نے جس طرح ایک خطاب میں کہا کہ آمریت کا دروازہ بند ہو چکا ہے, اب وہ نئے طریقے کی آمریت شروع ہو گئی ہے, کیا کہیں گی؟ دیکھیے بالکل 58(2)B کا خاتمہ صدر زرداری صاحب نے جس طرح اپنے اختیارات جو ہے پارلیمان کو دیے, 18th امینڈمنٹ, 4 صوبائی خود مختاری جیسے تاریخ ساز کام ہم نے اپنے دور اقتدار میں کیا. 2008 سے 13 تک تاریخی ہم نے لیجسلیشن کی اور ہم نے پارلیمان کو بااختیار بنایا اور آمریت کے دروازے ہمیشہ کے لیے بند کر دیے گئے. لیکن اب جس طریقے سے آپ نے دیکھا کہ 2018 میں ایک شخص کو تھرو میڈیا, تھرو دیگر اداروں کی انوالومنٹ کے بعد اس کو لانچ کیا گیا, اور نہ صرف یہ بلکہ اس پر مسلط کیا گیا جس کو چیئرمین صاحب نے سلیکٹڈ پرائم منسٹر بھی کہا, اور وقت نے ثابت کیا کہ وہ سلیکٹڈ تھا, نااہل تھا اور وہ کوئی کام نہ کر سکا. اس کی کارکردگی صفر رہی, اس نے ادارے کو, ملک کو جس حالت میں پہنچایا. اس کے ذمہ دار ہیں وہ لوگ جو اس طرح کے پروگرامز لے کر آتے ہیں. اور آج بھی جس طرح چہرہ بدلا ہے, جس طرح نواز شریف ضیاءالحق کی باقیات کو لایا گیا اور جس طرح انہوں نے نہ صرف لایا گیا بلکہ ان کو لانچ کیا گیا, اور پھر اسی طرح کے الیکشن کی اگر تیاری ہے تو میں سمجھتی ہوں کہ یہ پاکستان کے لیے, پاکستان کے آنے والے مستقبل کے لیے انتہائی تشویشناک عمل ہے. جس طرح عمران خان کو اقتدار دیا گیا, اسی طرح نواز شریف کو اقتدار دینے کی ایک کوشش کی جا رہی ہے, ماحول بنایا جا رہا ہے ملک کے اندر. دیکھیے میں نہیں کہہ رہی, ہر ذی شعور شخص پاکستانی سے آپ پوچھ لیں کہ ماحول کس کے لیے بنایا گیا, یہ لیول پلینگ فیلڈ کس کے لیے تیار کی گئی, کون تھا جو سزا یافتہ شخص تھا, کس کو پاکستان لایا گیا, اور کس طریقے سے اس کے لیے تمام راستے ہموار کیے گئے تھرو عدلیہ, تھرو آپ نے دیکھا کہ کیئر ٹیکر گورنمنٹ. وہ ساری چیزیں جو ہیں ماحول کو جو ہے انتہائی میں سمجھتی ہوں کہ تشویشناک ہے, اور یہ کوئی اچھا عمل نہیں ہے جمہوریت کے لیے. بڑی مہربانی شاہدہ رحمانی صاحب, پاکستان پیپلز پارٹی جو پوائنٹ آف ویو اچھی ہو جڑے طریقے سے نواز شریف آئے ہو پورو ماحول تیار کیا. ناظرین بریک جو ٹائم تھا بریک ہم ویلکم. مجھے ٹیلی لائن پہ جوائن کیا ہے سینئر رہنما, سینئر سیاستدان, MNA رہ چکے ہیں, چودھری نور الحسن تنویر صاحب میرے ساتھ ہیں. چودھری صاحب میں آپ کو ویلکم کرتا ہوں اپنے شو میں. چودھری صاحب, میاں صاحب کی واپسی ہو گئی. اب کافی سیاسی جماعتیں تنقید کر رہی ہیں کہ میاں صاحب نے جب تقریر کی اس میں الیکشن کی ڈیمانڈ نہیں کی میاں صاحب نے, اور میاں صاحب نے ریکنسیلیشن کی سیاست کی طرف گئے ہیں, مفاہمت کی سیاست, ٹکراؤ کی سیاست سے کنارہ کشی کی ہے میاں صاحب نے. کیا کہیں گے؟ تو ہم ابھی کوئی کسر باقی ہے کیا کہ ہم جو ہے نا وہ ٹکراؤ کی سیاست کریں؟ ہمیں یہ جو لوگ نہ کچھ دیش لوگ ہیں جو یہ بات کر رہے ہیں, ہمیں جو ہے پاکستان کو آگے لے کے جانا ہے یا پاکستان کو پیچھے لے کے جانا ہے؟ صحیح, ہمیں آگے بڑھنا ہے. اگر ہم اس چکر میں پڑ جائیں کہ انتقامی سیاست اور لڑائی جھگڑوں کی نظر ہو جائے تو پھر نے انتہائی مدبرانہ فیصلہ کیا ہے, اور ان کا شکریہ کہ انہوں نے جو ہے وہ بات بالکل ویسے ہی کی ہے جیسے ان کو کرنی چاہیے تھی. معاف کر کے سب کو آگے بڑھے. ہمیں پاکستان کو آگے لے کے جانا ہے, ہمیں پاکستان کے
चौधरी साहब, जिस तरह का एक तनकीद की जा रही है कि मियां साहब एक प्रोटोकॉल के साथ हैं, जिस तरह मियां साहब को तोशाखाना केस में रेफरेंस में जो है ना उनको जमानत मिली है, जिस तरह अल अजीजिया रेफरेंस में उनको रिलीफ मिला है, उनकी सजा मुअत्तल हुई है, लोग इसको डील समझ रहे हैं, सियासी जमातें इसको डील समझ रही हैं, क्या कहेंगे? तो वो लोग डील समझते हैं। जो अहमद सुन्नास का जो आप देखें कि 80% लोगों ने उनकी तकरीर को पसंद किया, 80% जो सर्वे आया है उसमें 80% ने उसको अप्रिशिएट किया है। वो जो 5-10-20% वाले लोग हैं उनको जहन्नम में दाखिल करें, उनकी बातों के ऊपर ना जाए। हम क्यों ये टाइम अपना जाया करते हैं उनकी बातों का, उनको खुश करने के लिए। आप ये देखें कि ये नवाज शरीफ को जो वज़ीर आज़म पाकिस्तान से 3 दफा, उनको इंसाफ नहीं मिला था, उनके ऊपर झूठे मुकदमे बने थे। उनको चाहिए था वो आके इनसे हिसाब मांगते कि मुझे जो है वो आपने किस चीज की सजा दी है। जब आपने जो मुकदमा शुरू किए थे उसमें पनामा का उनका नाम नहीं था, पनामा में उनका तक नहीं था, फिर भी उनको अकामा के ऊपर निकाल दिया गया। वो साफ करे, इनको शर्म करनी चाहिए जो ये लोग करते हैं। अजीजिया में क्या था, वो झूठा मुकदमा कायम किया था। उस वक्त के जो अरबाब थे, जो रियासत के मामे बने हुए थे, उन्होंने झूठे मुकदमात कायम किए थे। तो बजाय इसके कि ये आप इस बात को छोड़ के उन्होंने हिसाब नहीं मांगा इनसे, वो आगे बढ़ने की बात कर रहे हैं। हम अपनी तरफ देखें हमारे मुल्क की हालत क्या है, हमारे मसाइल कितने हैं, हम हमारी जो पोजीशन है इकोनॉमी की वो क्या है, कहाँ हम फंसे हुए हैं। चौधरी साहब, इलेक्शन, नून लीग इलेक्शन जनवरी में चाह रही है, जिस तरह दूसरी सियासी जमातें यानी सबसे पहले पीपल्स पार्टी चाह रही है कि इलेक्शन के जनवरी के अंदर हो जाएंगे, आप भी चाहते हैं कि इलेक्शन जनवरी के अंदर हो? हम भी चाहते हैं कि इलेक्शन हो जाए, और हम चाहते हैं कि उससे पहले कि 9 मई का हादसा करने वाले जो मुल्क दुश्मन है उनको भी किसी तरफ डालें, उनका कोई हिसाब किताब जो है वो हो जाए, ताकि फिर वो नया चौका पहन के आके अवाम को गुमराह करें। पहले उन्होंने 4 साल ज़ाया किए, 2014 से लेके आज तक जो है ये लोग जो है पाकिस्तान के लिए एक बहुत बड़ा अजाब बने हुए हैं अवाम के लिए। इन्होंने किया क्या है, आज भी आप देख लें कि केपी में जो है उन्होंने आपके सामने है रिपोर्ट्स, उन्होंने प्रोपेगेंडा करने के लिए करोड़ों रुपए जो है वो खजाने से लिए और दिए और झूठ बोला लोगों को सिर्फ और सिर्फ गुमराह करने के लिए। ये लोग जो है ये बेशर्मों का टोला है। अल्लाह का शुक्र है कि 9 मई को ये एक्सपोज हो गए हैं, इससे जान छूट रही है। तो क्यों ना हम अल्लाह का शुक्र अदा करके आगे बढ़े, इनको दफा करें, इनकी बातों में ऊपर आप टाइम जाया मत करें आप। सर, शाहिद खाकान अबादी साहब ने भी कहा कि 15-16 महीने की जो हुक्मरानी थी वो बेहतर नहीं रही, इससे नून लीग के वोट को जो है ना इस पे ऊपर असर पड़ा है और नून लीग की मकबूलियत, मियां साहब आए हैं एक दफा फिर वो मकबूलियत पंजाब के अंदर वोट बैंक बढ़ेगा, क्योंकि 15-16 महीने की हुक्मरानी मियां शहबाज शरीफ की बेहतर नहीं थी हुक्मरानी। नहीं पड़ेगा, कोई कुछ नहीं पड़ेगा। आप देख लें, तारीख का सबसे बड़ा जलसा अल्लाह के फजल से कर दिया। लोग जो हैं उनके ऊपर इत्मीनान करते हैं, उनकी जो कारकर्दगी है उसको देते हैं। पीडीएम का वाहिद कारनामा ये है कि उन्होंने मुल्क को डिफॉल्ट होने से बचा लिया। उन्होंने मुल्क को जो है वो सही डगर पे ले आए। शहबाज शरीफ हुकूमत का वाहिद कारनामा ये है कि उन्होंने IMF से जो मुज़ाकरात थे वो जो कामयाब किए और मुल्क को जो है एक डगर पे लगा दिया है, डिफॉल्ट नहीं होने दिया। तो ये को कम है। इमरान खान ने तो हमें की हुकूमत ने, PTI ने तो हमें अंधेरी गली में दाखिल कर दिया था। चौधरी साहब, आपको खुद पता है कि निगरां हुकूमत जो मौजूदा हुकूमत है उसकी कारकर्दगी बेहतर रही है। पेट्रोलियम प्राइसेस, डॉलर जिस तरह जखीरा अंदोजी, आपके दौर में ये नहीं हो सका। तो आप अप्रिशिएट कर रहे हैं, उनको शाबाश देते हैं और आने वाले वक्त में जो है और बेहतर हो जाएगी। अगर उनकी कारकर्दगी इतनी आपको पसंद आएगा, उन लोगों को पसंद है, फिर उनको करने दें। जब वो चाहे इंतखाब करवा लें। तो एक तरफ आपकी जान भी बनी हुई है, जल्दी जो है
وہ چھوڑ دے حکومت, ادھر سے مگر تنقید کرنے کی تنقید بنائے تنقید ہے, ویسٹنگ اور ٹائم ویسٹنگ باتیں ہیں ساری کی ساری. بڑی مہربانی چودھری صاحب, آپ نے ٹائم دیا. میرا دن میں ٹیلی لائن پہ جوائن کیا ہے سینئر رہنما, سینئر سیاستدان ایم پاکستان سے ان کا تعلق ہے, رہ چکے ہیں ساجد احمد میرے ساتھ ہیں. ساجد بھائی میں آپ کو ویلکم کرتا ہوں اپنے پروگرام میں. جی السلام علیکم. اب میاں صاحب کے آنے کے بعد جس طرح کی باتیں کی جا رہی ہیں کہ ایک پروٹوکول ان کو ملا, پھر ان کے کیسز جس طرح العزیزیہ ریفرنس میں اس کی سزا معطلی اور توشہ خانہ میں ان کی ضمانت جس طرح منظور ہوئی, اس کے بعد یہ تاثر دیا جا رہا ہے کہ ایک پورا ماحول بنایا جا رہا ہے میاں صاحب کے لیے اقتدار میں آنے کے لیے, کیا کہیں گے؟ السلام علیکم. سر دیکھیں, ایک تو مثال پر اگر کسی پر کوئی کیس ہے تو وہ یقین عدالتوں میں پیش ہوتا ہے. اگر نیب میں کیس ہے تو نیب کی عدالت میں, اگر ایف آئی اے میں تو ایف آئی کی عدالت میں پیش ہوتا ہے. اور میرے خیال میں ایک یہی طریقہ ہے کہ سب سے پہلے پیش ہوا جاتا ہے. اور میرے خیال میں میاں صاحب وہاں سے تشریف لے کے آئے ہیں اور اس کے بعد وہ گزشتہ کل پیش بھی ہو گئے عدالتوں کے اندر, تو ان کی ضمانت بھی ہو چکی ہے. اور یہ پورا ایک پروسیس ہے جو کہ ہمیشہ سب کے ساتھ ہوتا آیا ہے, تو اس میں کوئی قانونی بات نہیں میرے خیال میں. یہ کامن بات ہے, نارمل بات ہے, اور یہی عدالتیں سزائیں بھی دیتی ہیں اور یہی عدالتیں پاکستان کے اندر ضمانتیں بھی دیتی ہیں, اور یہی عدالتیں کسی کو نااہل بھی کرتی ہیں اور اہل بھی کرتی ہیں. اور انہی عدالتوں کے اندر وہ تمام قوانین, وہ قانون, وہ بائی لاز موجود ہیں جن کے تحت, جن کے دائرے میں, جن کے سرکل میں رہتے ہوئے یہ کام کرتی ہیں اور کوئی بھی آرڈر کرتی ہیں. تو جو کچھ بھی ہو رہا ہے وہ سب آئینی اور قانونی دائرے کے اندر رہتے ہو سکتا ہے, ہو رہا ہے. مثال کے طور پر جیسے گزشتہ کچھ عرصے پہلے پنجاب گورنمنٹ نے میاں نواز شریف صاحب کو مجرم قرار دیا تھا, اور موجودہ جو ابھی کیئر ٹیکر پنجاب گورنمنٹ بیٹھی ہے اس نے نواز شریف کو مطلب یہ جو آئینی قانونی طور پر جو سہولت دے سکتے ہو دے دی. تو جو کچھ بھی ہو رہا ہے نا وہ قانون کے انڈر قانون ہو رہا ہے, اور انڈر قانون رہتے ہوئے سب کچھ ہو رہا ہے. سچ بھائی الیکشن کو کس طرح دیکھ رہے ہیں, کب ہونے جا رہے ہیں؟ آپ بھی جنوری میں الیکشن کو ہی دیکھ رہے ہیں یا آگے بڑھتے ہوئے دیکھ رہے ہیں؟ ویسے تو الیکشن ہونے چاہیے, وہ اس لیے کہ پاکستان کے اندر اس وقت بہت زیادہ معاشی حالات اور انسیٹل پوزیشن ہے نا, کچھ لوگوں کی سمجھ میں نہیں آ رہا, نہ سیاسی جماعتوں کی اور نہ پبلک کی سمجھ میں آ رہا ہے کہ آگے کیا ہونے جا رہا ہے. تو اور یہ اسٹیبلٹی آئے گی الیکشن کے بعد. لیکن میرا ذاتی جو مجھے لگ رہا ہے, جو ماحول جو حالت لگ رہا ہے, مجھے فی الوقت الیکشن نظر نہیں آ رہے. سر جو الیکشن نظر نہیں آ رہے تو پھر سینٹ کا کیا ہوگا آپ کو پتا ہے, پیرالائز ہو جائے گا سینٹ؟ ہاں میرے خیال میں ایک دفعہ شاید پاکستان کی تاریخ میں ایسا ہو چکا ہے کہ سینٹ کو ایکسٹینشن ملی ہے, جو مجھے ڈیٹ پر یاد ہے, لیکن ایک مطلب ایسا تھا, تو ہو سکتا ہے اس کو ایکسٹینشن مل جائے کچھ عرصے کے لیے مزید جب تک الیکشن نہ ہو. ایسا ہے, ضروری نہیں کہ یہی ہو, ایک خیال ہے, یہ میری ذاتی رائے ہے, کوئی پارٹی رائے بھی نہیں ہے, لیکن یہ ایسا جو حالات اور جو ماحول جو صورت اس وقت دیکھ رہی ہے نا, وہ نہ سمجھ میں آنے والی. جیسے مثال کے طور پر میاں نواز شریف صاحب سے صحافی نے پوچھا کہ الیکشن کب ہو رہے ہیں, انہوں نے کہا وہ تو الیکشن کمیشن بتائے گا. اچھا دوسری طرف پیپلز پارٹی کا زور یہ ہے کہ الیکشن ہو جائے فوراً. اچھا 2-3 وجوہات ہیں دونوں کی نا. مثال کے طور پر پیپلز پارٹی اس لیے چاہ رہی ہے کہ فوری الیکشن ہو جائیں کیونکہ ان کے کیسز ویسز کھل رہے ہیں. 15 سال انہوں نے کے اندر گورنمنٹ ان کی رہی ہے, بد انتظامی رہی ہے, کرپشن رہی ہے, لوٹ مار رہی ہے, اور وہ کیسز ان لوگوں کے کھل رہے ہیں, ان کے لوگ پوائنٹ آؤٹ ہو رہے ہیں اس کیسز میں. میں خیال وہ چاہ رہے ہیں جلدی سے الیکشن ہو, ہم اپنی سیٹوں پر بیٹھیں تاکہ ہمیں تھوڑا سا ایڈوانٹیج مل سکے, اسمبلی کا ایڈوانٹیج ہم لے سکیں. تو میں خیال پیپلز پارٹی اس لیے چاہ رہی جلدی ہو. مجھے لگ رہا ہے نون لیگ اس لیے نہیں چاہ رہی جلدی ہو کہ شاید ان کو وہ فیل کرتے ہیں کہ شاید اس وقت ان کا گراؤنڈ پازیٹیو نہیں ہے پنجاب کا. میاں نواز شریف ایک عرصے پاکستان سے باہر رہے ہیں, ان کی پارٹی کی لوگی خواہش یہ تھی کہ وہ پاکستان جلد از جلد آئیں, کمان سنبھالیں, اس کے بعد معاملات کو سیدھا کریں. تو میرے خیال میں وہ بھی عرصے بعد آئے ہیں, وہ بھی ماحول دیکھ رہے ہیں, ابھی گراؤنڈ اتریں گے وہاں پر, مختلف اضلاع کے اندر جب جائیں گے, جلد سے جلوس مزید کریں گے, تو ان کو اپنے ویٹ کا اندازہ ہوگا کہ ہماری پوزیشن اس وقت گراؤنڈ پر ہے کیا. تو ہر پارٹی کا اپنا خیال ہے, لیکن بہرحال یہ تمام ذمہ داری جو ہے وہ آئینی قانونی طور پر الیکشن کمیشن آف پاکستان کی ہے کہ وہ الیکشن وقت پر کرائے.
बड़ी मेहरबानी ज़ाहिद भाई, आपने टाइम दिया। नादरीन, इलेक्शन कंफ्यूजन आहे पंहिंजी जगह ते, इलेक्शन जी त इलेक्शन करें थी थे, पर मुल्क जे अंदर पीपल्स पार्टी जे जिते इलेक्शन थे, नून लीग अञा ताईं ख़ामोश आहे, पंजाब जे अंदर पंहिंजी मक़बूलियत खे वधाइणु चाहे थी। इन सां गॾु इजाज़त, अल्लाह हाफ़िज़।